नमस्कार दोस्तों, मां शीलू रामचंदानी तन्हा तव्हां ॾो पेश करे रही आहियां पंहिंजी हिकु नई रचना। उनवान आहे कॾहिं छा तोखे महसूसु थियो। जीअं सिज जी रोशनी, जीअं चंड जी चांदनी, जीअं सिज जी रोशनी, जीअं चंड जी चांदनी, तूं सारो जहान उन जो हुअ तुंहिंजी अर्धांगिनी। जीअं सिज जी रोशनी, जीअं चंड जी चांदनी, तूं सारो जहान उन जो हुअ तुंहिंजी अर्धांगिनी। पल पल जे गुलशन सां तुंहिंजी सेज सजाए थी, पल पल जे गुलशन सां तुंहिंजी सेज सजाए थी। काजल पाए लाली लॻाए तोखे हुअ रिझाए थी, पल पल जे गुलशन सां तुंहिंजी सेज सजाए थी। काजल पाए लाली लॻाए तोखे हुअ रिझाए थी। तूं अक्स हुन जो आहीं, हुअ तुंहिंजी छाया। तूं अक्स हुन जो आहीं, हुअ तुंहिंजी छाया। आंचल में ॼण उन जे समूरा सुख समाया, आंचल में ॼण उन जे समूरा सुख समाया। तूं पलकुनि खे खणी अगरि, तूं पलकुनि खे खणी अगरि, इशारो सम्झे हुअ तत्पर। तूं पलकुनि खे खणी अगरि, इशारो सम्झे हुअ तत्पर। दीवारुनि सां फ़क़ति, दीवारुनि सां फ़क़ति मुमकिन नाहे वसे को ख़ुशहाल घर। दीवारुनि सां फ़क़ति मुमकिन नाहे वसे को ख़ुशहाल घर। छा महसूसु तोखे थियो, छा महसूसु तोखे थियो, कुझु देर भर में वेही। छा महसूसु तोखे थियो, कुझु देर भर में वेही। चवांसि थोरो साहु पट, या वंडियां हथ तुंहिंजो मां भी। छा महसूसु तोखे थियो, कुझु देर भर में वेही। चवांसि थोरो साहु पट, या वंडियां हथ तुंहिंजो मां भी। दाद ॾेई हुनर लाइ हिमत हरदम जे वधाई तूं। दाद ॾेई हुनर लाइ हिमत हरदम जे वधाई तूं। सचे साथीअ जो नेक रिश्तो, सचे साथीअ जो नेक रिश्तो पोइ छो न निभाई तूं। सचे साथीअ जो नेक रिश्तो पोइ छो न निभाई तूं। वियाणनि में मुंहुं लिकाए जॾहिं सिसकियूं पई दॿाए, वियाणनि में मुंहुं लिकाए जॾहिं सिसकियूं पई दॿाए। चवांसि ग़म न कर तूं, मां पंहिंजो हथु वधाए। वियाणनि में मुंहुं लिकाए जॾहिं सिसकियूं पई दॿाए। चवांसि ग़म न कर, मां पंहिंजो हथु वधाए। उन जी बि त का उमीद ऐं का ख़्वाहिश हूंदी, उन जी बि त का उमीद ऐं का ख़्वाहिश हूंदी। शोर जे सन्नाटनि में का फरमाइश सांडियल हूंदी, शोर जे सन्नाटनि में का फरमाइश सांडियल हूंदी। तूं तूं करी न नज़रअंदाज़, तूं करी न नज़रअंदाज़ उन जो कोई एहसास। तूं करी न नज़रअंदाज़ उन जो कोई एहसास। भले हुअ कुझु न चवे, भले हुअ कुझु न चवे, बेरुखी किन खे आराज़। तूं करी न नज़रअंदाज़ उन जो कोई एहसास। भले हुअ कुझु न चवे, बेरुखी किन खे आराज़। मुंद अञा किथ मटिजी आ, मुंद अञा किथ मटिजी आ, छॾियो बेवाजिब के ख़्याल हुआ। मुंद अञा किथ मटिजी आ, छॾियो बेवाजिब के ख़्याल हुआ। वक़्तु मिले त सोचिजो ज़रूर, वक़्तु मिले त सोचिजो ज़रूर, छा उबता सुबता सवाल हुआ। वक़्तु मिले त सोचिजो ज़रूर, कहिड़ा उबता सुबता सवाल हुआ। जीअं सिज जी रोशनी, जीअं चंड जी चांदनी, तूं सारो जहान उन जो हुअ तुंहिंजी अर्धांगिनी। शुक्रिया।